नाम सूं महिमा नहीं वे। आगे कोई बाई ही जकां रा घराधणी को नाम टनटन गोपाल। कांई नाम? टनटन गोपाल। अब लुगायां बीने चिढ़ावे, ए टनटन गोपाल जाड़ी। हाँ, टनटन गोपाल जाड़ी। लुगाई कह रहा है, केड़ी गिरह करी है। म्हारा हाऊ होरा ने धान मिलगो, पण नाम कोनी मिल्यो। कांई बेटा नाम रो टनटन गोपाल। छोड़ो टनटन गोपाल को पीछो। यार हालो कठई, साड़ी धके रेल के सामी मरां कठई। आ बाई मरणे बाद फिर भी रोड पकड़ ली, फड़ोदी आली। गई लौट धके, लौट रे गांव रे बारला पाड़े निकली, कोई आदमी खत्म है, कोई बीने जलावण वास्ते ले जावे, खांदा माथे नाख्योड़ा। राम राम। बा बाई के रुको, रुको, रुको। क्यों कांई? ये स्लीपर में कुण हुता है? बोले, अमरा राम जी। हैं? अमरा राम जी? अमरा तो केवे नी कदी मरे ही कोनी, अमरा, अमर। अमरो तो अमर रेवे ना। ओ अमरो मरियो कियां? बोले, बैलेंस खत्म हो गयो। SIM lock. अरे भाई क्यों अमरो ही मर गो। भूंडी करी। बाई थोड़ी धके गी, धके आयो फड़ोदी, फड़ोदी रे बस स्टैंड माथे एक भाई ऊबो, वो भीख मांगे। ए भाई 1 रुपयो। ई कटोरा में नाख। बाई के तेरो नाम कांई? बोले म्हारो नाम धन्नाराम। अरे मरम मंगता, नाम ही थारो धन्नो। धन्नो तो रुपया वाली पार्टी है। नाम थारो धन्नो ने मांगे तू भीख। बात जमी कोनी। बाई थोड़े धके निकली, आगे आई बाप की कांकड़। बाप री कांकड़ में एक बाई कांकड़ में छाणा चुगे। छाणा हमजो, छाणा। छाणा चुगे। अरे बाई थू कुण है? बोले मैं लक्ष्मी। क्यों मरे देवाळ नहीं? नाम थारो लक्ष्मी, चुगे तू। लक्ष्मी तो रिपिया वाली वे ना। बोले करम फोरा, लॉकडाउन में तीन फैक्ट्री पे थी, पण आएगी छाणा माथे। बाई कियो मरना कैंसिल, बाई आएगी पाछी नौसर। लुगायां पूछियो, तू तो मरने की भी ने? बोले, मरना कैंसिल। क्यों? बाई केवे, अमरा तो मरता देख्या, अमरिया तो मरता देख्या, धन्नो मांगे भीख, लिछमी कांकड़ में छाणा चुगती, म्हारो टनटन गोपाल वेजड़ो ठीक। अपणे टनटन गोपाल को रोटी खावणी, अपणे नरगा में जावे, टाइम पास वे। हाँ, अमरा तो मरता देख्या, धन्ना मांगे भीख, लिछमी कांकड़ में छाणा चुगे, म्हारो टनटन गोपाल वेजड़ो ही। अपणे नाम से महिमा नहीं है। नाम तो घणो ही मीरा राख दियो बाई को, पण बा मेड़ताली मीरा कांई पीगी? कांई पीगी? आज आली मीरा तूड़ी खांड अमल देवो देखां। 3-4 दिन आंखियां बाले कोनी आवे, सेवट बीने ले जार गोयल में भर्ती कराणी पड़े। है, बस गए बाई जी सीरियस। फूफो जी ऊबो भाई यूं खड़ा खड़ा हुआ, कांई बात है? आई वैसा मीराबाई विष का प्याला पिया। बोलो गुरु जम्बेश्वर भगवान की। लीजिए एक जम्बेश्वर भगवान का भजन आपरे बीच में। हाँ भाई।